बेटा, नरी देर होगी, जा आपां दोनां के वास्ते एक एक कप चाय बणार लिया, जा। माँ, चाय पीबा की इच्छा तो म्हारी भी हो री है, पर भाभी ने आबा दो, बा ई बणा दे चाय। म्हाऊं कोनी बणे याण की गर्मी के मायने। अब थारी भौजाई तो काई ठा कणे आई र, कणे चाय बणाई र, कणे रोटियां बणाई र, बीके भरोसे बैठा रेवां तो बैठा ही रे जावां। तू बणा ल्या ना आपां दोनों माँ बेटियां के तो। आ जाई, आ जाई, अबार थोड़ी देर रुको। आएगी, आएगी। माँ, थांकी बीनणी तो थांकी सामी देखियो ही कोनी। मायने बड़ी, चप्पल खोली और टक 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 सीधी आपका कमरा के मायने। बैठा रहो थे तो यहीं। सीधी कमरा में बड़गी महारानी, चाल म्हारे सागे। चलो, चलो। आ, म्हारे सागे आ। माँ, मैं ही आऊँ, रुको। हे भगवान, इतनी गर्मी के मायने गांव गांव घूमर म्हारो तो माथो ही दुखवा लागो। आएगी महारानी घूम फिर। हैं? और आर सीधी कमरा के मायने बड़गी अटे। हाँ, आएगी महारानी घूम फिरर। इया नी के सासू और नणद बारे बैठी है तो 2 मिनट रुक कर पूछ लूं कि थाने की चाहिए की, थाके की ल्याऊं की, हैं? फट कहण की आ महारानी कमरा के मायने बड़गी। मम्मी जी, मैं कोई घूमबा फिरबा वास्ते बारे कोनी जाऊं। मैं एक सरकारी टीचर हूँ और जनगणना के मायने म्हारी ड्यूटी लाग्योड़ी है, तो अब नौकरी करबा वास्ते तो जाणो ही पड़ी। अरे तो भाभी, गांव गांव फिरबा के मायने किस्यो जोर आवे थाने, हैं? थाने तो मजो ही आवे, गांव गांव घूमो, कदे ई गांव में जाओ, कदे बी गांव में जाओ। कोनी माँ, सरकारी नौकरी में तो भाभी के मजा ही मजा है। नणद बाईसा, कदे याण का तेज तावड़ा के मायने घरूं बारे निकल और देखो, थाने ही ध्यान पड़ जाए कितो मजो आवे जको। वाह छोको, अब ज्यादा बोलबा की जरूरत कोनी, म्हारी बेटी ने की केबा की जरूरत कोनी है ज्यादा। मम्मी जी, इत्ता तेज तावड़ा के मायने गांव गांव, घर घर घूम घूम और जनगणना करनी कोई आसान काम कोनी है। कठे बस मिले, कठे कोनी मिले, कठे टेम्पू में बैठ र जावां, कठे पैदल जावां। मम्मी जी, बहुत हालत खराब हो री है। म्हारो तो इत्तो तेज माथो दुख रियो है, बहुत तेज सर दर्द हो रियो है आज। और म्हारी नौकरी है, ई वास्ते मने जार करनो ही पड़े। बाकी मने कोई शौक कोनी गांव गांव घूमबा को। उडीकता उडीकता कितनी देर होगी म्हाने, कणे आई र काई ठा कणे चाय बणार पाई। जल्दी सी जा रसोई में म्हां दोनां चाय बणार लियो। मम्मी जी, मैं इत्ता तावड़ा के मायने दिन भर हूँ नौकरी कर शाम का घरे आई हूँ और थे कोई मने पाणी को ई कोनी पूछ्यो। उल्टा आता आता ही थे मने बताओ कि रसोई में जार चाय बणा दे। अरे मम्मी जी, मैं इतनी थाक्योड़ी आई हूँ, एक गिलास पाणी तो थे ही पा सको मने। मैं तो सोच री कि म्हारो इत्तो माथो दुखे आज मम्मी जी। थे काई सोच्यो भाभी कि अब काई माँ चाय बणाई थांके वास्ते? हे माँ, थे भाभी के वास्ते चाय बणाओ अबे। बेटा ने ना परणार ब्याव कर और पछे बीनणी ल्याई हूँ घर के मायने। आरती उतारबा वास्ते कोनी ल्याई हूँ अठे, समझ्या ना? जको मैं चाय बणाऊँ और मैं काम करूँ। थाने बुआ ने काई पूजा करबा ने ल्यावां के अगर म्हारी सासुआं ने ही काम करनो है तो? हाँ, बिल्कुल सही। म्हारी माँ कोई चाय वाय कोनी बणावे, थाने ही बणानी पड़ी चाय। आ जाओ माँ, आपां तो बारे बैठा, चाय बणार लियो म्हां दोनां के। आ जाओ माँ, जल्दी बणार लियाजो चाय। टीका कणे काई। म्हारो तो इत्तो तेज सर दर्द हो रियो है। काले फेर एक गांव के मायने और जाणो जनगणना वास्ते। हे राम जी, इयां करूँ, डॉक्टर दी जकी दवाई आंख में घाल और थोड़ी देर सो जाऊं मैं तो। माँ, इतनी देर होगी, भाभी चाय कोनी ल्याई हाल तक। मने काई ठा, मैं तो खुद ही चाय ने उडीकूं कणे की हाल तक ही कोनी ले रही। तू जार देख ने थोड़ो काई करे है, इतनी देर होगी। जा। ओ हो हो हो। सरपंच जी तो नींदां काढ़ रिया है, हैं? मां थाने चाय बणाबा को कियो और थे अठे आराम हूं सूता हो। अरे नणद बाईसा, मैं सुबह 5 बजे की उठ्योड़ी, बहुत ज्यादा थकान होयोड़ी, वास्ते नींद आयगी। सुबह 5 बजे उठा तो मने कांई बताओ थे, हैं? माँ, भाभी केवे मैं सुबह 5 बजे उठी वास्ते चाय कोनी बणाऊं। अरे, मैं इयां कणे कियो? नणद बाईसा, बणा री हूँ चाय, बणा री हूँ, रुक तो जाओ 5 मिनट, आई हूँ, बणा री हूँ, बैठो। माँ, भाभी म्हारूं लड़ायां करे। मैं जाऊं रसोई में, जाऊं। म्हारूं ज्यादा उलझबा की जरूरत कोनी है। कांई हुयो? ज्यादा शाणी बणे ही माँ। अकल ठिकाणे लगा दी मैं। अरे चाय कणे बणाई बा, म्हारे तो माथो चढ़बा लाग गो अबे। दोपहर का खाणो खाया जका बर्तन। आज तो मम्मी जी हूँ बात करनी पड़ी। मम्मी जी, ओ सब कांई है? कांई है? मम्मी जी, सुबह जद मैं नौकरी के ऊपर जाऊं ने, बीं हूँ पहली पूरा घर का को खाणो नाश्तो बणार, बर्तन सगळा साफ कर रख मैं पछे जाऊं, हैं? मैं जको नाश्तो कर जाऊं नी, मैं बे बर्तन भी मांजर जाऊं मम्मी जी, हैं? और दिन के मायने थे लोग जको खाणो खाओ, बे दो चार प्लेट भी थे कोनी धो, बेने सगळा ने थे भेळा कर मायने रख दो म्हारे वास्ते कि मैं नौकरी कर पाछी आऊं शाम का, जण मांजूं मैं बेने, हैं? किचन में घुसता ही मम्मी जी इतना सारा बर्तन दिखे, सोचो कियांको लागे। तो कांई अब मैं बर्तन मांजूं? थे लोग खुद खाणो खाओ, जका बर्तन भी म्हारे वास्ते भेळा कर रख्योड़ा राखो, शाम का नौकरी हूँ बीनणी आए जण बा ही धोई। तो जण थे कांई सोचो भाभी कि मैं हाथ में लेर रोटी खावां अबे, हैं? बर्तन में नी खावां जण, बर्तन तो वो ही रोटी खावां जण। नणद बाईसा, हाथ में लेर खाबा की कांई जरूरत है? जकी प्लेट में थे और मम्मी जी खाणो खाओ, बे दो बर्तन तो थे भी धो सको हो। माँ, मैं बर्तन मांजूं? म्हारी छोरी तो काम के हाथ ही कोनी लगावे। मम्मी जी, म्हारो भी जीव है। सुबह 5 बजे उठ्योड़ी मैं सारो दिन लगातार काम के मायने लाग्योड़ी रहूं। थोड़ो घणो आराम तो मने ही चाहिए तो हुलो। 5 बजे उठ काम खत्म नी हुवे ना, तो सुबह 4 बजे उठ जाओ बीनणी सा, 4 बजे उठ करो, बेगो उठणो पड़े लुगायां ने। नौकरी करे जकी लुगायां बेगी उठे, पहली घर को काम करे, पछे नौकरी पर जावे, पाछी आर पाछो घर को काम करे। समझ गया ना? म्हारी बेटी ने कोई काम भुलाबा की जरूरत कोनी है, आ तो कोई काम के हाथ ही कोनी लगावे, काम सगळो थाने ही करनो पड़ी। और मां हूँ ज्यादा बहसबाजी की ना तो लगा थारा भाई ने फोन, आवा दे शाम का म्हारा बेटा ने। थां लोगां हूँ तो बहस करनो ही बेकार है। आई घणी अठे म्हाने काम भुलाबा आली। माँ, मैं बर्तन कोनी मांजूला, पहली कह दूं। हाँ, मैं बैठी हूँ ना, तू चिंता ही मत कर, तने तो पाणी लोटो ही कोनी भराऊं मैं। चाय ल्यार दे दे महारानी पहली। चाय। माँ, भाभी सुबह मशीन लगार गई कपड़ा की, सुबह का कपड़ा हाल तक मशीन में ही पड़्या है, बासबा लाग गा हुला अब तक तो। कांई? मैं सुबह मशीन लगाई जका कपड़ा थे सुखाया कोनी नणद बाईसा? मैं थाने केर तो गई कि मैं मशीन चलाई हूँ, कपड़ा सुखा दीजो। क्यों, मैं कांई थाकी नौकर हूँ कि जो थे मने केवो के कपड़ा सुखा दीजो और मैं सुखा देऊँ लारे? मैं कोई नौकरानी कोनी हूँ थाकी जो थांका कियोड़ा काम करूँ। थे म्हारी छोरी ने काम भुलार जाओ के लारे कपड़ा सुखा दीजो तो थांको खुद कोनी सुखाईजो? मम्मी जी, मैं सुबह मशीन लगाई, म्हारे लेट हुओ, जण मैं नणद बाईसा ने केर गई, मैं कियो थे कपड़ा निकाल सुखा दीजो, ए सुखाया ही कोनी। बेगी उठ मशीन लगा लिया करो और धोर सुखार खुद ही जाया करो, अठे कोई दूजो कोनी सुखाबा आलो थांका कपड़ा नपड़ा ने। और नहीं तो माँ, ए मशीन चलाई जणा खुद ने सुखार जाणा चाहिए ना कपड़ा, हैं? मैं थोड़ी सुखाऊं, फटकण का ऑर्डर देर गई परी, कपड़ा सुखा दीजो, सुखाओ म्हारी जूती। सगळा कपड़ा बास गा हुला, सुखार आऊं। आगे क्या हुआ, जानने के लिए जरूर देखें कल का वीडियो।